ज़हर करे ज़मीन जीव तो करे ख़त्म वतो। ज़हर करे ज़मीन जीव तो करे ख़त्म वतो। ज़िंदगी जो मौत थियो ऐं ख़ुदकशन जनम वतो। वहशतूं निपाए खून हाणियूं तबीयतूं। सजन का ताक़तन जे अंध में मरोड़ियूं तो मोहबतूं। भरी बारूद बू पई तुझे साह साह में। ऐं चाहतन जा चंग था चुरन मुझे बेसार में। लिकाए डोह दीन जी तूं आड़ में नथी भली। नशेरी कंहिं निगार में पनाह पाण खे मिली। न गोली का ख़रीद कई असां न कोई गम वतो। ज़िंदगी जो मौत थियो ऐं ख़ुदकशन जनम वतो। तुझे सोड़े सीने मथां धमाल त कंदी रहंदी। घिटी घिटी थी नाचणी तबल ते झूमंदी रहंदी। बंबार जेतिरा ॼणे सॼी ॼणी जो बन भली। न मिटजंदी कॾहिं असांजी सोच ही कलंदरी। तसोफ़ बिखरणो न आहे सूफ़ियनि जे माग में। शऊर सां वेरांद में शिकस्त तुंहिंजे भाग में। भले तूं बेगज़ीन भर असां वञी कलम वतो। ज़िंदगी जो मौत थियो ऐं ख़ुदकशन जनम वतो। ही शेर असल में जेको धमाको थियो कलंदरी दरगाह ते हुन ते लिखियो। पत्थर त दिल तुंहिंजी मगर वतन बि तुंहिंजो आ पत्थर। नफ़ीस भूम जे हुगाव जी कहिड़ी तोखे ख़बर। हिते त देशभक्त बस सदाई सुरखरू रहिया। न क़ैद जो भउ तनी न दार ते झुकिया। चकोर चंड चाव में हयातियूं लुटायूं। लतीफ़ इश्क में पया रसम इहा निभायूं। भॼन तो ठीक समझियो असांजो नींहुं दम वतो। ज़िंदगी जो मौत थियो ऐं ख़ुदकशन जनम वतो।